कि सपना कैसे देख। भोजपुरी इंडस्ट्री के मशहूर कॉमेडियन मनी मिराज के भाई एक गाना है, जिस गाने का नाम है कहाँ से हुनर लेलू हो दिलवा तोड़े के। जिस गाना के लिखले बड़न इमरान भाई, एक गाना के गोइले बड़न चांद जी भाई। चांद जी के एकदम जलावा बिहार में काहे कि चांद जी गाना खुद लिखबो करलन, खुद गइबो करलन, खुद कंपोजो करलन, खुद म्यूजिको देवलन। लेकिन ई गाना के चांद जी गोइले बड़न, मनी मिराज फिट रोल में बड़न, एक्टिंग कइले बड़न। एकरा में फिट डांसर बड़ी वानू डी, मनी मिराज और वानू डी। लेकिन मनी मिराज के जितना भैया बिहार में बोलबाला बा कोनो चीज़ में, कॉमेडी ले लो, कॉमेडी में मनी मिराज के भरा सकेला भैया। कॉमेडी में मनी मिराज के एकदम चलावा बा भाई। इंस्टाग्राम ले लो, इंस्टाग्राम में मनी मिराज कुछ बोल दे तो एकदम वायरल हो जाला। ई गाना में फिट डांसर बड़न मनी मिराज भैया ऐसा एक्टिंग करतलन जो चांद जी गइले बड़न गाना आ मनी मिराज लिपसिंग करी हम तो लागी खुद मनी मिराज गाँव तरन भाई। इमरान भाई जो गाना लिखले बड़न ई पवाल बा गाना, मार्केट में आवेला भाई गाना बवाल बा। म्यूजिक डायरेक्टर बन अंकुश भाई के तो एकदम जलावा भाई। कैसे चांद जी, अंकुश जी और इमरान भाई एकदम जोड़ी बाटे, जोड़ी इतना बवाल बानू कि एकदम हिट करता मार्केट में। आ वो मनी मिराज भाई एक्टिंग करी हो तो सोचबे कर लो का हुई, एकदम जलावा बा मनी मिराज के। कोनो भी काम करस मनी मिराज, कोनो भी एक्टिंग करस, एक्शन करस एकदम फाड़ू हो जाला। आई चांद जी के आवाज में बाटे मनी मिराज एकदम लिपसिंग कर दिलो तो भाई एकदम जलावा बाटे मनी मिराज के। अब वानू डी अगर डांस के बड़ी फिट रोल में भाई, नया एक्ट्रेस के एकदम मनी मिराज चांस देते रहन। कैसे कि मनी मिराज का नाम के मोहताज निकल भैया। मनी मिराज एकदम जलावा पूरा बिहार में साफ कहते हैं पूरा बिहार में। कैसे कि बैक टू बैक मनी मिराज के गाना होता है खाली वो चांद जी के साथ। चांद जी गाना खुद चांद जी का इंटरव्यू देखा नहीं था, चांद जी कहते रहन में कि हमारा गाना मनी मिराज भाई फिट रोल में करते हैं ना तो लगता है कि खुद मनी मिराज जी गाते हैं और पूरा एकदम बिहार में छा जाता है। कैसे कि चांद जी के भाई अगर हाईलाइट में लावल हो ना क्योंकि तो मनी मिराज इतना बढ़िया एक्टिंग कर। मनी मिराज के तो खुद हमारा कॉमेडी पसंद है। कैसे कि मनी मिराज भैया बहुत कॉमेडी हंसावे एकदम बा, थोड़ा पुरान बतियावल। लेकिन जो गाना बा कहाँ से हुनर लेलू दिलवा तोड़े के भाई, एक लिखक बड़न इमरान भाई, याद रखे के बा इमरान भाई, म्यूजिक बड़न अंकुश। बहुत लेजवा बाटे। आ चांद जी के जो गाना बाटे एकदम प्यार दुलार बरसा देवे एकदम हो मनी मिराज के भाई। मनी मिराज के गाना बा काहे कि मनी मिराज हंसावे में, लोटपोट करावे में बहुत आगे हो मनी मिराज। आ मनी मिराज के पूरा टीम साथ देवेला मनी मिराज के, तभी गाना बवाल होकेला।